पेन्हले बानी शिव गुरु के मलवा हो, कंगनवा बारदान मिलल बा। पेन्हले बानी शिव गुरु के मलवा हो, कंगनवा बारदान मिलल बा। गुरु के दुआरिया एक निरधन पुकारे, गुरु के दुआरिया एक निरिधन पुकारे। निरिधन के दे दा गुरु खजानवा हो, कंगनवा बार दान मिलल बा। निरिधन के दे दा गुरु खजानवा हो, कंगनवा बार दान मिलल बा। पेन्हले बानी शिव गुरु के मलवा हो, कंगनवा बारदान मिलल बा। गुरु के दुआरिया एक आंधा पुकारे, गुरु के दुआरिया एक आंधा पुकारे। आंधा के दे दा गुरु नयनवा हो, कंगनवा बार दान मिलल बा। आंधा के दे दा गुरु नयनवा हो, कंगनवा बारदान मिलल बा। पेन्हले बानी शिव गुरु के मलवा हो, कंगनवा बारदान मिलल बा। गुरु के दुआरिया एक बांझिन पुकारे, गुरु के दुआरिया एक बांझिन पुकारे। बांझिन के दे दा गुरु ललनवा हो, कंगनवा बार दान मिलल बा। बांझिन के दे दा गुरु ललनवा हो, कंगनवा बार दान मिलल बा। पेन्हले बानी शिव गुरु के मलवा हो, कंगनवा बारदान मिलल बा। गुरु के दुआरिया एक लंगड़ा पुकारे, गुरु के दुआरिया एक लंगड़ा पुकारे। लंगड़ा के दे दा गुरु पैरवा हो, कंगनवा बारदान मिलल बा। पेन्हले बानी शिव गुरु के मलवा हो, कंगनवा बारदान मिलल बा। पेन्हले बानी शिव गुरु के मलवा हो, कंगनवा बारदान मिलल बा।